सरकार नरेंद्र मोदीचं छप्पन इंचीचं मोदी आहेत तो मुमकीन आहे सगळ्या जगातलं कुठेही युद्ध झालं तर मोदी थांबवतात फक्त मणिपूर सोडून प्रश्न हा निर्माण होतो की बांगलादेश आले कसे मोदीचं सरकार कमजोर आहे हे महाराष्ट्राच्या भाजपच्या आणि सत्तेमध्ये बसलेल्या लोकांना म्हणायचं आहे का अकरा वर्षाचं सरकार झालं मोदींचं आणि हे त्याच काळात ते आलेले लोक आहेत मग आता तुम्ही जे लडक्या बहिणीची योजना सांगितली की बांगलादेशींनी पण या योजनेचा फायदा घेतला तर बांगलादेशी भाजप या देशामध्ये आणताय का त्यांना लाभ देऊन आपलं मतदान मतदाता ते करतात आहे का भाजपला मतदान करायची व्यवस्था हे सगळे प्रश्न निर्माण झालेले आहेत आम्ही सांगितलं की सुरुवातीला सांगितलं की आता सरकार चुकीचे जे लाभार्थी आहेत त्याच्यातून काढायचा सरकारने निर्णय घेतला होता आम्ही नागपूरच्या अधिवेशनात विचारलं तर सरकारने सांगितलं की काही माणसांनी बायांचं नाव टाकून त्या ठिकाणी लाभ घेतलेला आहे अशा पद्धतीचं मुख्यमंत्र्यांनी आम्हाला सांगितलेलं होतं मूळ प्रश्न आहे की त्याच्यातल्या जे काही धोके निर्माण होणार होते ज्या काही त्रुट्या येणार होत्या ते सरकारला त्या काळात कळलं नव्हतं का सरकारने हे सगळं ओटाच्या राजकारणासाठी लाटकी बहीण योजना आणली होती काय राज्याच्या जनतेचे पैसे चुकीच्या लाभार्थ्यांना देऊन राज्याची तिजोरी लुटण्याचं काम सरकार करत होतं काय जनतेच्या एक एक पैशाचा हिशोब जनतेला सरकारने दिला पाहिजे हीच लोकशाही असते त्यांच्या घामाचा पैसा जो सरकारच्या तिजोरी होतो त्याच्या पैशाचा उपयोग त्या जनतेसाठी झाला पाहिजे अशी भूमिका असते पण सरकारच मान्य करते की आम्ही चुकीच्या लाभार्थ्यांना लाभ दिलेला आहे तर त्याला जनता दोषी नाही किंवा बांगला ते बांगलादेशी नरेंद्र मोदी साहेबांच्या कृपेनं आलेले आहेत महाराष्ट्रात ते दोषी नाही त्याला सरकारच दोषी आहे असं त्याचं उत्तर येऊ शकतं बिलकुल सरकारच एफ आय आर झाला पाहिजे आखरी निर्णय घेत असताना बिलकुल त्या लोकांवर एफ आय आर होण्यापेक्षा सरकारवरच व्हायला पाहिजे तुम्हाला त्याच्यात धोके कळले नाहीत का तुट्या कळल्या नाहीत का तुम्ही सरसकट आणि जाहीरपणे मुख्यमंत्री सांगत होते मुख्यमंत्री जाहीरपणे सांगत होते आम्ही सगळ्यांना योजनेचा लाभ देऊ हे मुख्यमंत्र्यांचे वाक्य आहे त्या काळाच्या तर तुम्ही दिलेत मग आता काय म्हणतात तुम्ही कि चुकीचे लाभार्थीच्यात घुसले चर्चा परिवारातले आहेत ते एकाच काही वेगळे वेगळे तर नाही आहे

वो उन सवाल उठा रहे हैं और ये कह रहे हैं कि जिस तरीके से उनकी बॉडी लैंग्वेज है ऐसा लगता नहीं है कि जिस तरीके की थ्योरी बनाई जा रही है वो सही है देखो दो चीजें हैं कि आज ही दैनिक भास्कर ने जो एक रिपोर्ट पे पेश किया है उसमें एक स्पष्टता आई है कि जो शेफ अली के ऊपर जो हमला किया था वो जो सीढ़ियों के ऊपर जो व्यक्ति को दिखाया जा रहा है वो और अभी जो पकड़ा गया जो व्यक्ति है उसमें फर्क है ऐसा उनका कहना है उन्हें कई तरफ से उसकी जांच भी की है और उसी आधार पर उन्हें वो रिपोर्ट दी है इस तरह का उन्हें कहा तो हमने भी उसको गौर से देखा है कि शैफ अली को मारने वाला जो व्यक्ति था उसमें और सीढ़ी पे उतरने वाला व्यक्ति और जो पकड़ा गया व्यक्ति में फर्क है पुलिस ने तुरंत इस बात का स्पष्टीकरण देना चाहिए और इसलिए देना चाहिए कि आज मुंबई के सुरक्षित एरिया में भी, भी अगर सुरक्षित नहीं है तो वॉलीवुड जो मुंबई की एक शान है और महाराष्ट्र की एक शान है वो यहां से जगह छोड़ने को भी ज्यादा समय नहीं लगेगा और उसका नुकसान महाराष्ट्र को होगा ये खतरा हमें लगता है एक महाराष्ट्र में गांव का सरपंच भी सुरक्षित नहीं है आम पब्लिक भी सुरक्षित नहीं है यही बात सामने आती है क्योंकि भीड़ की घटना भी अपने सबके सामने है और मुंबई के सुरक्षित इलाके में भी अगर लोग सुरक्षित नहीं है तो महाराष्ट्र की क्या परिस्थिति है इस बात का अंदाज इस पे आता है और पुलिस ने दोबारा यह घटना ना हो करके जो सही आरोपी है उसको पकड़कर प्रॉपर इलाज करना चाहिए कि दोबारा ऐसी घटना ना हो एक रहा मंत्री मंत्री जो लोगों का उल्लेख आपने किया है ये मंत्री लोग ये धर्म के आधार पर राजनीति नहीं, नहीं क्योंकि जब वोट लेते हैं तो उसमें स्पष्ट रहता है कि हम किसी धर्म के बारे में हम टिप्पणी नहीं करेंगे सबको साथ लेके चलेंगे लेकिन वोट लेने के बाद इस तरह की वोट लेने के बाद भी अगर मंत्री लोग धर्म के आधार पर राजनीति करते हैं तो वो संविधान का अपमान कर रहे ये बात स्पष्ट होता है और रही बात अभिनेता ये जो हमारे देश में रहा है या कोई भी रहा है जो देश का नागरिक है वो धर्म से और जात से आगे वो देश का आदमी रहता है हिंदुस्तान का आदमी होता है और इसलिए इस तरह की बातें ना हो और रही राजपूत के घटना की बात हम और उसको याद दिलाएंगे कि केंद्र सरकार ने सीबीआई की तरफ इसकी पूरी जांच ली थी अभी उसको तीन साल पूरे हो तीन साढ़े तीन साल पूरे हो गए क्या सीबीआई की जांच क्यों पूरी नहीं हुई साढ़े तीन साल में यही फडणवीस सरकार ने उस समय यह जांच सीबीआई की तरफ दी थी नहीं नहीं खुद केंद्र सरकार ने उस समय में सुमोटो यह इंक्वायरी सीबीआई की तरफ दी थी तो क्या साढ़े तीन साल में राजपूत के बारे में अभी तक तथ्य क्यों सामने नहीं आया वो भी तो हिंदू था सेबली अली अगर मुस्लिम है तो उसको ये सरकार में बैठे हुए लोग बात करते हैं बात एक हिंदू या मुसलमान की नहीं है बात ये है कि हमारा महाराष्ट्र असुरक्षित हो चुका है लोगों में डर पैदा हो चुका है पुलिस कमजोर हो चुकी है यह भावना लोगों में हुई है और अगर पुलिस ने गलत आरोपी को पकड़ के लाकर उससे झूठ मुठ का कबूल कर लिया तो कोर्ट में वो छूट जाएगा और आपने देखा होगा कि पुलिस को रोज कोर्ट फटकार लगा रही है बदलापुर के घटना में अक्षय सिंधे का फेक इनकाउंटर उन्हें किया ये हाल ही में सरकार को पुलिस को कोर्ट ने फटकार लगाई दूसरा कल की घटना वो बोगस फाइनेंस कंपनी टोरोना के बारे में भी कल कोर्ट ने पुलिस को ही पकड़ा आखिरी कोड भी पुलिस को रोज फटकार लगा रही है पहले कभी नहीं था महाराष्ट्र में इसके पीछे कौन है पुलिस को कमजोर किसने किया क्या रिटायर्ड अधिकारी को कुर्ची पर बिठाकर उनके हाथ में की पोस्ट देकर महाराष्ट्र को महाराष्ट्र के पुलिस को मजबूत करने की जगह महाराष्ट्र के पुलिस को कमजोर करने का काम इन लोगों ने किया रिटायर अधिकारी जैसे केंद्र की सरकार में रेलवे मंत्री रिटायर अधिकारी विदेश मंत्री रिटायर अधिकारी तो रिटायर अधिकारी अगर देश चलाएंगे रिटायर अधिकारी राज्य चलाएंगे तो राज्य रिटायर करने की नौबत ये लोग ला रहे क्या ये कई सवाल इसमें खड़े हो रहे और इसलिए सरकार और पुलिस ने तुरंत जो दैनिक भास्कर ने जिस बात का खुलासा आज किया है उस बात का स्पष्टीकरण तुरंत पुलिस ने और सरकार ने देना चाहिए ये मांग कांग्रेस पार्टी करती है एक बार बांग्लादेशियों को लेकर महाराष्ट्र भर में जो है वो ड्राइव चलाया जा रहा है लगातार कार्रवाई की जा रही है उनके नेता जो है कई बातें कह रहे हैं वही दूसरी और ऐसा देखा गया है कि लाडी बहन स्कीम का जो बेनिफिट है वो कई बांग्लादेश अवैध रूप से रह रहे हैं वो भी इस स्कीम का फायदा ले रहे हैं तो क्या इसके लिए सरकार जिम्मेदार है और अगर है तो कार्रवाई किस पर हो सरकार जो आरोप लगा रही है कि बांग्लादेशी लोगों का ज्यादा से ज्यादा घुसपैठी ज्यादा बांग्लादेशी बने हुए हैं तो हमारा कहना ऐसा है, है कि अगर सरकार ये बात को दोहरा रही है और बात का आरोप लगा रही है तो नरेंद्र मोदी की सरकार केंद्र में बैठी हुई सरकार ये कमजोर सरकार देश में आई है जिसे बांग्लादेशी बड़े पैमाने में महाराष्ट्र और देश के गरक कोने में पहुंच रहे हैं सरकार ने लाडली बहन योजना के माध्यम से भी बताया कि बांग्लादेशियों को फायदा बांग्लादेशियों ने उसमें लाडली बहन में भी फायदा लिया है क्या सरकार की जवाबदारी नहीं थी कोई योजना लाने के पहले उसमें आ, क्या गलतियां हो सकती है क्या लकुना रह सकता है सरकार ने चुनाव के लिए योजना लाई थी अपने को ज्यादा से ज्यादा वोट मिलने के लिए योजना लाई थी क्या सरकार ने गलत किया है सरकार ही खुद बोलती है पहली बात तो सरकार के ऊपर ही एफ दर्ज होना चाहिए जनता के पैसे को अपने वोट के लिए अपने को ज़्यादा से ज्यादा अपने सरकार को वोट मिलने के लिए जिस तरह से जनता का पैसे का दुरुपयोग सरकार ने किया और सरकार खुद मानती है कि बांग्लादेशियों को इस योजना का फायदा मिला है तो सरकार के ऊपर ही एफ दर्ज होना चाहिए ये मांग कांग्रेस पार्टी करती है ना आज संजय राउत ने ये कहा कि ठाकरे को जो है भारत रत्न देना चाहिए देश का सर्वोच्च सम्मान और एक बार फिर ये कहते हुए उन्होंने सावरकर के लिए वो बात दोहराई उन्होंने कहा कि हम हमारी शुरुआत से ही मांग रही है कि सावरकर को भारत रत्न दिया जाना चाहिए दोनों नेताओं को लेकर ये बात कही गई है आपका क्या मत है देखो केंद्र में हमारी सरकार नहीं है इसलिए उस विषय पर बात नहीं करे तो की बात कोई मतलब नहीं है जिस बात का कोई अर्थ नहीं है और जो बात हमारे हाथ में नहीं है तो उस बारे में चर्चा ही नहीं करो तो अच्छा वीर सावरकर को नहीं नहीं हमने उस बात में चर्चा ही नहीं करना है ना हमें केंद्र की सरकार और माननीय राष्ट्रपति महोदय जो है तो केंद्र की सरकार जब कैबिनेट में डिसीजन लेंगी तो उसके आधार पर निर्णय होता है तो केंद्र की सरकार हमारी है ही नहीं तो उसके बारे में चर्चा करना और मैंने जवाब देना कोई मतलब नहीं अच्छा एक सवाल अंतिम मेरा ऊपर आपसे हुसैन तलवी ने ये कहा आपके सहयोगी हैं उन्होंने ये कहा कि महात्मा गांधी को मारने में गोड़से का हाथ था तो किस तरीके से इनके स्टेटमेंट को देखते हैं कोई तथ्य था, था? था, था तो उसमें क्या है तो पूरा इतिहास बताता है गोड़से था गोड़से को गाडगी जी ने पहचाना ये तो गोड़से तो मुसलमान के बीच में आया था और गाडगी जी ने बोला अरे नथू तू है क्या तो वो उसमें गोड़से की पहचान हुई तो तो ये तो इतिहास में है और जो वास्तविक है और ये आजादी के बाद की घटना है तो इतिहास नाही तो वास्तविकता आहे सामने तो दलवाईजीने गलत क्या बोलाय मराठीमध्ये एक शेवटचा प्रश्न आहे नव वर्षानंतर दोन मेळावे होतात चांगलं <laughs> आहे बाळासाहेबांच्या बद्दलचं गौरव तेवढा चांगला होत आहे चांगलं वाटत सगळ्यांना मला असं वाटतं की मताचा डाका टाकून निवडून आलेले सरकार आहे त्यांची मानसिकता काय असेल तर त्याच्यातून हे स्पष्ट होत आहे वैचारिक यांचा फक्त वैचारिक व्यवस्था यांची फक्त डाक्यांचीच आहे निवडणूक आयोग आम्हाला उत्तर देत नाही मतं वाढले कशी रात्रीच्या साडे अकरा वाजेपर्यंत झालेली मतं छात्रला कुठून आलेली त्याचं उत्तर आम्हाला निवडणूक आयोग देत नाही त्याच्यामुळे हे डाका टाकलेली डाका टाकून आलेली सरकार जवळपास पासष्ट टक्के मंत्री त्यांच्यावर कोणावर खुनाचे आरोप आहेत कोणावर फसवणुकीचे आरोप आहेत असे पासष्ट टक्के मंत्री या मंत्रिमंडळात आहेत आता, आता या मंत्र्यांकडून काय अपेक्षित असेल तर डाकाच राहील ना लुटपाटच राहील याचे आमदार तोडू त्याचे लोक तोडू त्याचे हे करू तर ते, ते ती मानसिकता राहणार आहे तुम्ही आता आलेत डाकाडाकून आलेत काय आलेत तुम्ही झालेत तुम्ही मंत्री झालात सरकार बनली तुमची तर राज्याच्या जनतेचा विचार करा ना अजून आता तुरीचे भाव रोज पडत चाललेत तुम्ही दिल्लीमध्ये बसलेलं सरकार इकडे शेतकऱ्यांच्या तुरी निघाल्यात आणि तिकडून आता इम्पोर्ट करतात आहेत मोठ्या प्रमाणात इम्पोर्ट केला तुरीच्या तुरीचा तुरी भाव खाली पडला शेतकरी बर्बाद होत आहे सोयाबीनची खरेदी एकतीस जानेवारीपर्यंत ठेवू सांगितलं होतं मुख्यमंत्र्यांनी कुठं आता केंद्र सगळे बंद आहे कापसाचा तोल झालाय धानाचा तोल झालाय शेतकरी बर्बाद झालेला आहे बेरोजगारांचे ते चालत महागाईचं तर काही कोणी चर्चाच करायचं कार्यक्रम नाही या अशी परिस्थिती महाराष्ट्रात आहे कायदा सुविस्था नाही त्याच्यावर या मंत्र्यांनी लक्ष घातलं पाहिजे आम्ही यांचे आमदार फोडू त्यांचे आमदार फोडू आता त्यांच्यातच काय चाललेलं आहे सध्या पालकमंत्र्यांसाठी जसं मुख्यमंत्री लढाई चालू आहे पालकमंत्र्यांसाठी मलाईचे खाते किती मलाई खाणार माहीत नाही त्याच्यामुळे ही जी काही मानसिकता आता या सरकारची आहे ती ती, ती स्पष्ट होते मला वाटतं की त्या अशा गोष्टीवर काँग्रेसकडून कुठली प्रतिक्रिया यावी किंवा आमचे आमदार तोडणार त्याचे तोडणार ते वेळ सांगणार की कोणाचं काय होणार त्याच्यामुळे मला आता त्याच्यावर काही फार काही बोलायचं नाही मला आम्हाला काँग्रेसला जनतेचे प्रश्न महत्वाचे आहेत

अगर तो पार्किंग नहीं होगी तो कार जो है वो नहीं ले सकते उस पॉलिसी पे काम करने का विचार कर रहेगा और वो जल्दी इम्प्लीमेंट जो है उसको किया जाएगा अगर आपके पास पार्किंग नहीं है तो आप कार नहीं खरीद सकते हैं इस पॉलिसी पे काम करने का विचार किया जा रहा है इसको पॉलिसी तैयार नहीं, नहीं।, नहीं है अंदर पॉलिसी हो गया ना सर माता प्रसाद प्रसाद जी बोल ले तो नीतीश कुमार कुमार पार्टी का रहे परंतु त्याच अनुषंगाने अजित पवार शरद पवार करता तो, तो तो येईल तो। नितीश कुमार साहेबांनी उशीरा असो पण चांगला निर्णय त्यांनी घेतलेला आहे त्याचं स्वागत आम्ही करतो आणि त्याचा फायदा निश्चितपणे देशाच्या हितासाठी होईल अशा अपेक्षा आम्ही वाढतो हो का जवाबदारी द्या म्हणजे आपने नहीं हिंदी में दे दिया पॉलिसी ड्राफ्ट तो होने दो तो, अभी ड्राफ्ट भी नहीं हुआ नहीं सर ने वही बोला अभी ड्राफ्ट तो होने दो तो। अभी बेटा होने कि बेटी हो रही है तो पता तो कर ना ना। तो नाम तभी रखेंगे ना बेटी हुई तो बेटी का नाम रखेंगे बेटा हो तो बेटे का नाम रखेंगे पड़ थक्का, थक्का ना मुंबई विक्रोळी आणि अंधेरी परिसरामध्ये म्हाडाच्या मुंबई झोपडपट्टी सुधार मंडळाने एक अतिशय भ्रष्टाचार केलेला आहे आणि तो लोकशाहीने उघडकी सांगलेला आहे जवळपास सुरक्षा जो बांधकाम आहे त्यामध्ये दहा वर्ष निविदा काढून जवळपास अडतीस कोटींचा जो काय आहे तो दणला मारलेला आणि यामध्ये मा जे जे अधिकारी आहेत त्यांनी आणि ठेकेदारांनी संपूर्ण भ्रष्टाचार केलेला आहे कसं पाहतोय मूळ प्रश्न मी पाहत होतो लोकशाही चॅनलमध्ये की विक्रोळीच्या भागामध्ये म्हाडाच्या माध्यमातून मा मा ज्या काही आवारभिंतचे कामं जे कागदावर दाखवून पैसे जनतेचे लुटायचं काम त्या भागातले लोकप्रतिनिधी अधिकारी ठेकेदार यांच्या संगणमतानी त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जनतेच्या पैशाची लूट करताना आम्ही पाहिलेला आहे आम्ही सरकारला आपल्या बातमीचा लोकशाहीच्या बातमीचा आधार घेऊन सरकारला आम्ही पत्र देणार आणि याच्यावर एसआयटी नेमून चौकशी करून जेवढे दोषी असतील त्यांच्यावर कारवाई करावी ही मागणी काँग्रेस पक्षाच्या चा वतीने केली जाईल प्राइम टाइम स्टोरी है सर रिशन तो अरे पर नहीं चेक जॉब नहीं आल